पिछला वीडियो में आप मन देखे रहे हा कि मैं बस बैठ चुके रहे हूँ, जीतू मोला बस बैठारे ला आए रहिस हे। ओखर बाद फिर मैं हा तखतपुर पहुँच चुके हूँ। त बस में खई बेचाए ला आए रहिथे ना, तो इसने सिंघाड़ा बेचाए ला आए रहिस आज। हाँ, फल्ली अउ चना भी रहिस, ओहू आए रहिस बेचाए ला, लेकिन मैं सिंघाड़ा खरीद लिए हूँ। अउ तखतपुर पहुँचबे त फोन करके बताबे कहिके कहे गोलू हा, मेर लेगे लाही ओहा। त मैं हा पहुँच गे हूँ, तब फोन करके बता देथों। ए दे आहे गोलू हा हमन ला लेगे बर, अभी उतरे हन बस ले। ए दे गाड़ी में बैठे हन, बाबू ल फोन लगा के बताए हन। चिंटू बोलिस हे, "बाबू मैं आ गया।" मैं आ गया। हम लोग आ गए। अपन गांव घर पहुँचे के बाद में कतका खुशी लगथे, वो तो सबे ल पता ही है। तो मोला बहुत अच्छा लगत हे। अउ हाँ, गाड़ी में बैठबे, वो गाना मस्त चलत रहिथे ना, तो ऐसे लगथे जैसे मोरे बर गावत हे, ऐसे लगथे, बहुत अच्छा लगथे। त मैं हा गाना सुन के मस्त चिंटू ल खेलात हूँ, तो चिंटू ह मोर ला देख देख के ओहू नाचे ल करथे। तो देखा आप मन चिंटू के डांस। तो ये वाले जेन मोर बस के सफ़र हे, ओहा अकेला म पहली बार हे। पहली बार मैं हा सफ़र करे हूँ अकेला बस म, ओखर वजह से थोड़ा से चिंतित रहिस हे जीतू भी हा, अउ मोर घर के मन भी फोन करत रहिबे अइसे कहिके बोले रहिस हे मोला। अउ जीतू हर तो वैसे नइ चाहत रहिस हे कि मैं उहाँ बिलासपुर म रहूँ, एकदम अजनबी जैसे जगह लगथे मोला उहाँ ह। त नइ चाहत रहिस हे ओहा कि मैं अभी चिंटू के जब तक 4-5 साल के नइ हो जाए तब तक के इहें रहा तुमन ह, अइसे कहिके मोला बोले रहिस हे। लेकिन अब आदत पड़ही, थोड़ा आना जाना करके रहिबो अइसे कहिके उहाँ चल देथव मैं ह। अउ आना जाना करके रहे करो इसने कहिके कहे हे जीतू ह। जाना रे। चल ले घर में आगे। अंदर ही लगी। आ परी, खास बरी। ए? त ए दे तो दुआरी हर तो लिपा गे हे, स्वागत के पोता। कैसन लिपत पोतत हा रोज रोज। खुश रही, मस्त रही। कलो फोन लगा रही, सम्मत लिपत हे छोटी कहीं। कुटियात रही ना। ए दे गे रहिस हे हमन ला पहलवान मन लाए बर। ए लल्ला, नमस्ते। हम कुछ नहीं समझते कह दे। अब परी खाज बरी के निकल गए तारी। तो आ गए घर, पानी नहीं छींचे हूँ जी, हाथ गोड़ धो ला पहली। आओ छोटी, सब बढ़िया? सो गे तोर बेटा? हाँ, सुते तो हे। खुश रही, मस्त रही। खुश रहो, मस्त रहो। नानू के बहिनी, दोनों जने बड़े बहिनी और छोटे बहिनी। चिंटू। गणेश ल पूछ बेटा। अरे, तोल खेलाए बर तोर मौसी आहे रे। छोटी, दूध आना, पूछ, दूध आना। ले ना बेटा, दूध आना। दूध आना। बोल दे, बोल। दूध आना। तो स्वेटर निकाल दिया हूँ, गर्मी लगत रहिस हे। खई देल जात। मैं तुहर बर बहुत कन खई रहा हूँ, तुमन खाए नहीं सका। ए दे, ले आ, खावा। बस में आए रहिस हे ना, तो लिए रहे हैं। खाए बर चिंटू खाई कही तो खाईच नहीं, यूं कह दिस खाहूं कहिस हे, पूछे हों ता, तहले नहीं कह दिस तो नहीं खवाए। बढ़िया टूट गया, बढ़िया। चाप चाप के खा। बाज बाट ला परछी के निकाल दिए हे वो साइड हे। थोड़ा बैठ लीन, फिर बाद में गोठियाबो। जय जोहार संगवारी हो, कैसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो घर ह अभी भरे भरे लगत हे। हमर घर ह ना बहुत बड़े परिवार के लायक बने हे, हवय, मतलब ए जगह ह। घर ला तो वैसे चार पाँच झन रहे के पुरता ही बनाए हे। तो अभी सब नानू के बहिनी मन आए हे, ओकर लइका मन आए हे, त घर ह बने भरे भरे कस लगत हे। अउ हमर घर के मन तो बाहिर बाहिर म रहिथे जी। अरे छोटी के लल्ला ला बोहे हव, डुग्गू कहिथे एला, डुग्गू। गोड़ारी तरी मुसुवा मोर डुग्गू नाचन दे, मोला डुग्गू नाचन दे। हमन अइसने हे खेलन चांदनी म। सो के अभी उठिस हे, हाँ, 9 बजे के सो रहिस कहिके बतात हे, अउ अभी ना 11:45 हो गए हे। त उठिस हे त मैं धरे हव, एकर मम्मी ह पानी टेड़त हे धुन बैठे हे, का पता, मैं अंदर आ गेंव। त मैं धर ले हव, पू, पू, पू। एल धर के बैठत हव त रोवत हे, अउ बोहे हव त चुप हे, हन परी? त मैं ह खाना खा लिए हव, अउ अभी जेन नइ नहाए तेन मन नहात हे, अउ झन मन ह बैठे हे। अउ मोर बेटा ह परी के सैंडल ला पहिन के रेंगत रहिस हे, अउ एदे आवत हे काय, कहाँ हस बेटा? डर्रात रे चिंटू मेर लगे थे। एदे रे छोटा भाई, एदे आ। पाएगा? पाएगा छोटा भाई को? ए छोटा भाई को पाएगा? ले बेटा, चुम्मी ले दे, छोटा भाई को चुम्मी ले, चुम्मी ले ना। डर्राथे तीर म लेगथंव त। त उमन सब नहा खा लिही ना, त सोचत हे कि तखतपुर जाबो कहिके कुछ कुछ सामान ले बर, त महूँ जाहूँ। सोचत हंव कि मैं डॉक्टर ल दिखा लंव, देख लेवा मोर चेहरा ला। फेर डोमटा होए लगिस, पिंपल के डोमटा का कहंव। नहीं बेटा, वो सब ला छोड़। मोर साड़ी के दे ब्लाउज वगैरह निकाल के रखे हे फाल वाल लगाए बर, तो सब काम अभी नहीं हो पाए हे। तो मैं सोचत हंव ना, एदे ओंठ भी हा, ओंठ भी हा फट चुके हे, तेन अभी तक ठीक नहीं होए हे, करीबन वही महीना भर होत हे। तो सरकारी अस्पताल ले दवाई लेके आए रहेन, तेला मैं सिर्फ ना हफ्ता भर खाए हंव, ओकर बाद फिर ध्यान नहीं गइस मोर खाए म। अउ ज़्यादा दिन गैप हो जाथे ना, ओकर बाद फिर खाए के मन नहीं लगे वो दवाई ला। त अब सोचत हंव प्राइवेट हॉस्पिटल म थोड़ा से जांव अउ बने चेकअप करवांव कहिके। त फिर सोचत हंव ना, पता नहीं कि मैं जा पाहूँ कि नहीं। जीतू मोला चिल्लात रहिसे कि तैं पानी कम पीथस, पानी अच्छा से पी त सब ठीक हो जाही कहिके। तो कोशिश करत हंव मैं हा। ठीक, त फिर तखतपुर जाके मिलबो। तखतपुर जाके नहीं, हो सके बीच में मिल लेबो, त फिर बाद में मिलबो। चिंटू। ये दे बेटा। अब आप मन से तखतपुर में मुलाकात होही संगवारी। तो अभी जाथन हमन तखतपुर, बैठ चुके हन सब कोई। करीबन वही 1:30-2 बजत हे शायद, टाइम नहीं देखे हंव। और यहाँ आए के बाद मैं गुलमोहर ला नहीं देखांव, ऐसे हो नहीं सके। गुलमोहर हमर एमेर के सबके पसंद हे, काबर कि एमेर बहुत पुराना पेड़ रहिस हे गुलमोहर के, ओकर वजह से बहुत सुंदर दिखे। तो अभी हमन घर से निकल चुके हन अउ पहुँचनेच वाला हन। ये मंडी चौक के पास के नदिया ए। नदिया ल देख के तो आप मन समझ गे होहा कि हमन जस्ट पहुँचने वाला हन। तो चला पहुँच के फिर मिलबो। हमन पहुँच गेन तखतपुर। अब ना कपड़ा दुकान जाबो सबसे पहली। तो साइड साइड म पूरा दुकान लगे हुए हे और दुकान वाले मन देखत हे, त कई झन मन मटमटहा रहिथे, तेन मन ह का कहत हे, कैमरा ल देख के बोलत हे, "सीआईडी वाला ए का, क्राइम ब्रांच वाला?" इसे कहत हे। तो हमन ला का मतलब, कुछु कहत रहे। हमन आगे हन दुकान म, ओखर बाद फिर साड़ी वाड़ी पसंद करत हन। त ए वाले साड़ी आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहा। तो काखर बर शॉपिंग करत हन एतका कन, का होने वाला हे, आप मन ला तो बताए ही हंव, गोलू मन के शादी के सालगिरह हे। अउ साथ ही साथ एक ठो अउ न्यूज़ आप मन ला दे देथंव मैं ह। मोला अभी अभी 2-3 दिन पहली ही पता चलिस हवय कि गोलू ह मितान बदने वाला हे। काखर संग? बजरंगी भाई संग। तो महाप्रसाद बदबो अइसे कहिके कहत हे, त ओही दिन ही मितान बदही उमन ह। तो 11 तारीख के हे, 11 तारीख मतलब शनिवार, हाँ, शनिवार ही पड़ही। तो वही सब चीज़ के तैयारी चलत हे। तो हमन पसंद करत हन साड़ी, देखत हन खोज खोज के, पसंद आ जाही त। एदे कुछ कुछ साड़ी रख लिए हन हमन ह। अउ आगे का का खरीदारी करे हन, का का करे हन, ओहा आप मन ला नानू मन के भी वीडियो में देखे ल मिलही, काव्या CG makeup looks and vlog, ओहू चैनल में जाके देखा आप मन। चिंटू का पानी। खोलो, ढक्कन खोलो। ओ दे। क्या गिर गया बेटा? मेरा मोबाइल गिर गया। नेल पॉलिश उठाओ, मामी को दे के आओ। ये दे, उठा दो लल्ला। लल्ला उठा। तो वीडियो पसंद आही ना त लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करहा। सब्सक्राइब करे ल झन भुलाहा अउ लाइक अउ कमेंट करे ला भी मत भुलाहा। तो मोरो चैनल ला सब्सक्राइब कर लेहा अउ नानू मन के चैनल ला भी सब्सक्राइब कर लेहा। ओखर चैनल के नाम तो आप मन ला पता ही है, बता दिए हंव, काव्या CG makeup looks and vlog, है ना। ओखरो चैनल ला जाके सब्सक्राइब करहा। तो अभी हमन जेन भी करना रहिस ओ कर लियन। आप मन ला नानू मन के चैनल म देखे ल मिलही। अउ मैं चिंटू बर पहाड़ा ले ल गे रहेंव, त पहाड़ा एखर नइ मिलिस। मोला कहत रहिस मत खरीद कहिके, चीर देथे कहिके, लेकिन मैं का करंव, मोला लेना जरूरी रहिथे। खावत हे। अंडा भुजिया। अभी गोठियात ले, खावत ले नहीं गोठियाव कहत हे। अउ फूंक फूंक के खात हे गरमे गरम ला। अंडा भुजिया हे, अउ लहसुन भी छीलत हे, पालक काट डले हे, पालक भाजी बनाही। अंडे गरम गरम, अंडे गरम गरम। घर के आत ले हमन ला टाइम हो गे रहिस हे, अंधियार हो गे रहिस, मतलब दिया बत्ती लगाए के समय हो गे रहिस हे। टाइम म निकले हन घर ले, छोटे बेरा हे, तो एक छिन म टाइम हो जाथे। तो एक राउंड घूमे ला भी पड़िस हे, एक जगह कुछ भी सामान नहीं मिले, तो कुछ कुछ सामान लेना रहिस हे हमन ला, तो कई ठो दुकान म जाए ल पड़िस हे। ओखर बाद फिर हमन का करे हन, घर आए हन तो हो गिस टाइम, ओतकम तो होबेच करही टाइम ह। तो आके फिर सब मिलजुल के कुछ कुछ काम करत हन। अब समझ लेवा लइकोरहा घर ए हा, काबर कि अभी छोटी आहे ना, ओखरो छोटे से हे बच्चा हा, तो छोटे लइका मन कतका परेशान करथे, आप मन समझ ही सकत हा। तो लइका ओ धरे लगथे पारी पारी सब झन ला। त कोई लइका धरे हे, त कोई खाना बनात हे, त कोई सब्जी सुधारत हे, ऐसे काम चलत हे। तो चिंटू हर तो ए मेर हवय, मैं जेन मेर हव ओही मेर हे, त ओहर तो रहिबेच करही, काबर नइ रही, ओकर खेले के सामान तो ओही मेर हे, नानू के जतका भी मेकअप के सामान हे तेन सब एही मेर हे, त ओहर ओही मन ला हेर हेर के देखत हे, फेंकत हे, सब करत हे। अउ मैं एही मेर देखत हव ओला, कपड़ा घरियात हव। हेलो, ए खरगोश, रैबिट, ए दे, घुंडू कापा घुलंड गे। ए, ए, ए। ए है ना, सीधा उठ के बैठी नहीं, खड़ा होही त अइसना करथे। ऐसे। कल कैसे करथे जानता है? कल तो पूरा उठ के रहिस हे। बिन पेंदी के लोटा। हाँ, कल ना पूरा उठ के रहिस हे, है ना अम्मा? कल पूरा उठ के से पूरा हमन डरा गे रहेन, खाना खा के। ऐसे माड़ी भरे से बैठ गिस होही। नहीं, ऐसे उठ के ना, ऐसे पूरा आगू डर गे। हाँ, तो हाँ, जीजू ला बुलाए। खाना बन गे रहिस हे, त चिंटू ल पहिली खवा दिए हव खाना। ओह दिन भर आज खाना खाएच नइ हे, नइ खाव कह दिस, खवाए के कोशिश करे हव, त ओखर बाद फिर तखतपुर कति चल दे हन, त नइ खा रहिस। त इसने एक खजीना म अपन पेट ला भरे रहिस हे, भात नइ खा रहिस हे, त खाना बनिस तेल खवा दिए हव। ओखर बाद फिर मैं ह खा ले हव ओही म। तो एती बर बैठे हन सब कोई, सब कोई तो नहीं बोल सका, अउ झन मन खात हन, अउ झन मन बाद म खाही। तो एती बर बैठे हन सब कोई खाए ला, अउ लाइट जलत हे ना, त आँखी ह बरत हे मोर। त इसने रात के जैसे जानवर मन के आँखी बरथे, तइसने अगर इंसान मन के भी आँखी बरती, त एकदम अजीब लगतिस ना। तो खैर, आज के वीडियो इहें तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।